घोटकी मां ख़बर ॾींदा हलो त पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले घोटकी जे सदर बाबर अली खान लुंड ऐं ज़िले काउंसिल जे चेयरमैन बोगल खान महर IBA सखर टेस्ट पास कंदड़ 210 उस्तादनि में ज्वाइनिंग आर्डर विराया। IBA सखर टेस्ट पास कंदड़ 210 PST ऐं GST उस्तादनि खे ज्वाइनिंग आर्डर विराइण जी तक़रीब ज़िले काउंसिल हाल मीरपुर माथेलो में मुनक़िद कई वई। तक़रीब जा ख़ास मेहमान पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले घोटकी जो सदर मीर बाबर अली खान लुंड ऐं चेयरमैन ज़िले काउंसिल घोटकी बंगल खान महर हुआ। तक़रीब में डिप्टी कमिश्नर घोटकी डॉक्टर मोहम्मद अली ज़ैदी, डायरेक्टर एजुकेशन एलिमेंट्री सेकेंडरी ऐं हायर सेकेंडरी सकर हाफ़िज़ शाहबुल दीन इंडड़, DEO घोटकी हाफ़िज़ लाल मोहम्मद तुनियो ऐं तालीम खाते जे आफ़ीसरनि वॾे अंग में शिरकत कई। उन मौक़े ते 165 GST ऐं 45 PST उस्तादनि में ज्वाइनिंग आर्डर विराया विया। उन मौक़े ते पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले घोटकी जे सदर मीर बाबर अली खान लुंड ऐं चेयरमैन ज़िले काउंसिल घोटकी बंगल खान महर नवनि मुक़ररु थींदड़ उस्तादनि खे मुबारकबाद ॾिनी ऐं इन्हनि ते ज़ोर ॾिनो त इहे तालीम जी बहितरी लाइ पंहिंजो किरदारु अदा कनि। हिन चयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी PST ऐं GST पास कंदड़ उम्मीदवारनि खे ज्वाइनिंग आर्डर ॾेई पंहिंजो वाइदो पूरो कयो। हिन चयो त नवनि मुक़ररु थियल उस्तादनि खे ज्वाइनिंग आर्डर खे रोज़गार जो ज़रियो न सम्झणु घुरिजे, बल्कि मुल्क जी बहितर मुस्तक़बिल जो राज़ इन्हनि जे हथनि में आहे। जिन खे आर्डर मिले थो इन्हनि खे पंहिंजूं ज़िमेवारियूं वॾे जोश सां पूरियूं करणु घुरिजनि। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।